सुबह का टाइम, किचन से शुरुआत। मीठा नीम के फोरन दे दिए हंव और अब प्याज और मिर्ची के बारी। आप मन बताओ मैं का बनाने वाला हूँ। ये सब ला देख के का लगत हे कि मैं का बनात हूँ? ये मेर भी कोई सब्जी वगैरह कुछ नहीं दिखत हे, है ना? इतनी मोर चाय रखा है बस। आपसे नहीं पूछ रही हूँ, गाइस लोग से पूछ रही हूँ। पानी गिरत हे सुबह सुबह से। अब ये धनिया लास्ट में डालहूँ और ये भुंजा दिए के बाद ना ये टमाटर ला डालने वाला हूँ। अब पूरा बन जाही तो फिर मैं दिखाहूँ। ये धनिया धो के रखे हूँ, ये बस कट करके लास्ट में डालहूँ। तरा पेश हे आप मन के सामने बघारे भात। काला काला पता चल गे रहिस हे, मैं जान डरे रहेंव ना बघारे भात बनाही कहिके। तो संगवारी हो, मोला बहुत ही ज़्यादा पसंद हे और साथ ही साथ चिंटू ला भी बहुत पसंद हे। और मोला तो ऐसे लगथे ना कि हमर छत्तीसगढ़िया मन के फेवरेट नाश्ता यही हरे, भात बच गे, बघार दो, है ना, पहली से ही चले आथे ह। तो ओखर बाद फिर मैं ह आगे रहे हव खाना बनाए ला। जीतू अभी खाना खाए ला आने वाला रहिस हे, तो थोड़ा लेट से आज खाना बनत हे, जल्दी नहीं बनाए रहे हव, काबर कि इतना सारा रहिस ना भात ह कि हम तीनों कोई ही खा लिए रहेन। तो ना ओहा ऑफिस चल दिस हे, टिफिन वगैरह लेके नहीं गे हे, तो मैं ओला बोले रहेंव कि दोपहर में आ जाबे खाए ला, इसे करके, नहीं तो फिर वो बाहर से खातिस। तो लेट से बनात हव ताकि गरम गरम खाए ओहा। और एती बर सब्जी में मैं बनात हव लौकी के सब्जी और चावल बन चुके हे और बनाए हव मैं आलू के चटनी। वाव, गरमे गरम तो एकदम मज़ा ही आ जाथे। संगवारी हो, देखे में इतना सुंदर दिखत हे लौकी, तो एकदम बढ़िया बने भी रहिस हे अच्छा से। ये देखो, एमा ना, एला मतलब ऐसे ही सूखा टाइप के बनाहूँ। अब रेडी हे सब्जी भी ह, एला अच्छा टाइम तक भूंजे हव एला, सब्जी ला कम ताप म करके। और एहा बन के रेडी हो गे। और एती बर चटनी भी ऑलमोस्ट रेडी ही हे। खाना बनाए के बाद फिर मैं चल दिए रहेंव नहाए ला, जो कुछ भी काम रहिस ओला निपटाए के बाद में। ओकर बाद फिर चिंटू खाना मंगिस हे, ओला खाना दे दिए हव, ओकर मुंह फूले हुए हे, काबर कि मैं ह टीवी नहीं चालू करत हव। तो एती बर ए मोर खाना हे, लौकी के सब्जी, आलू के चटनी, और ए वाले आलू के चटनी सिंपल वाला जो हे ना, जो कि मोर मइया बनात रहिस हे, ओह मोला इतना ज़्यादा पसंद आथे ना। आगी म भूंजे वाले आलू के अउ ज़्यादा टेस्ट आथे, लेकिन कोई बात नहीं, अब आगी कहाँ के पाहूँ, तो एला उबाल के ही मैं बनाए हव। और ना बहुत ही अच्छा लगथे भाई मोला तो ये वाले सिंपल से आलू के चटनी। बस लहसुन, मिर्ची और नमक, बस इतना ही पीसो और आलू मिक्स कर दो। तो फिर ना रोज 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 मिल जाए आलू की चटनी, मज़ा आ जाए। तो फिर संगवारी हो, एती बर टीवी ल देख देख के खात हे चिंटू ह, चालू कर दिए हव त। फिर अभी शाम के टाइम होत रहिस हे, तो मैं ओला ना पढ़े ल बैठारे हव। अउ इतना तमाशा कर करके पढ़थे ना कि एला पढ़ात पढ़ात मोर सिर दर्द करे लगथे, काबर कि पता नहीं लइका मन के का प्रॉब्लम रहिथे, माँ बाप से पढ़े बर ना बहुत, खासकर माँ मन के साथ पढ़े म ना बहुत आनाकानी करथे। तो वैसे ही कुछ मोरो हाल हे, मोर संग पढ़े बर ना ले दे के पढ़थे, लेकिन तमाशा कर करके कई घंटा ले, ले ना रे, ले ना रे, पढ़ रे, पढ़, लिख, ऐसे कहिके बोलबे ना तब जाके पूरा दिमाग खा देथे हमर। अउ मैं कुछ बोलथों तहाँ ले अपनो रोए लगथे कि तैं ह बहुत बोलथस अइसे करके, तहूँ बोलथस, अम्मा भी बोलथे, अउ मैं कुछ नहीं बोल सकौं, मोला बहुत गुस्सा आथे अइसे करके, तो चिल्लात रहे हव मैं ह। और स्कूल म होमवर्क मिलही तभे करहूँ अइसे कही, बस ओतकेच कन ल ना, ओखर बाद फिर ओला कोई मतलब नहीं रहे। अपन मन से तो कभी पढ़े ल बैठबे नहीं करे, एक कनिक हंसी मजाक म भी, खेल खेल म भी नहीं, है ना, कइसन खेलत खेलत चल पढ़े वाला खेल लेथन या फिर बैठ जथन अइसे नहीं, तो वो बिल्कुल नहीं। अचानक कभी कभी बस ड्राइंग करे ल बैठही, तो अभी ओला रोना आथे बेचारा ला। मैं कहिथंव ओला, मतलब ना सब कुछ कर तैं ह, बस थोड़ा देर, कम से कम आधा घंटा ही बैठ जा पढ़े ला। तो जितना कन मन, कम से कम 5 मिनट, 10 मिनट, जैसे भी तो तैं मन लगा पढ़े म, काबर कि खेल के साथ साथ पढ़ाई भी जरूरी है और पढ़ाई के साथ साथ खेल भी जरूरी, सब चीज़ जरूरी है। तो सब चीज़ म थोड़ा ध्यान दे कर अइसे कहिके ओला बोलथंव, लेकिन ओला पढ़े के मन ही नहीं लगे। तो चलो देखथन अब ओखर आगे पढ़ाई म मन लगही के नहीं, वो बाद म पता चलही। अभी तो चल ठीक है, जैसे भी चलत, ट्यूशन वगैरह नहीं लगवाए हव मैं ह। और अभी पूजा करत रहे हव, पूजा करे के टाइम हो गे रहिस हे तो। और ओह बस, मतलब, मैं ही बैठहूँ ना, तब तक ही पढ़ही ओह। जतका कन मैं पढ़ाहूँ, ओखर संग संग, मतलब, मोला बोलना जरूरी हे। अगर मैं कुछ नहीं करेंव, तो फिर ओह कुछ नहीं करने वाला। तो एती बर मोर पूजा हो चुके हे, ओखर बाद फिर मिलथन आप मन से। संगवारी हो, अभी ना कै बज गे हे? 20 बज के 20 मिनट। मोर भूख लगत है, चाय भी पिए के मन लगत है, लेकिन सुबह आज चाय बनाए रहे ना, ओकर वजह से मैं अभी चाय नहीं बनाए हूँ। मोर संग में चिंटूओ पीथे ना, ज़्यादा चाय अच्छा नहीं होय। बना लो का? सही में बहुत मन लगत है चाय पिए के। और अभी मैं बनाने वाला हूँ आलू पराठा, जो कि ये आलू रखे हुए हैं और खाना भी बचे है। जीतू नहीं आ रहिस ना खाना खाए, आहूँ इसे बोले रहिस, तो ओकरो बर बनाए रहे, लेकिन वो आइस नहीं है, तो ओला मैं खाहूँ या फिर वो खाही, जैसे भी, या फिर दोनों कोई खाबो और रोटी भी ऐसे करके ना, दोनों चावल और रोटी दोनों मिक्स करके खाएंगे। तो अभी मैं लग जाता हूँ यही काम में, भूख लागत है, चाय पिए के मन लागत है। मैं का करूँ राम, मैं का करूँ राम, क्या करूँ मैं? आलू पराठा बना। आलू के पराठे तो मैं बनाऊंगी, चाय के लिए कंफ्यूज हूँ। तुम चाय भी बना दो, एक मैं आलू पराठा। बना ही लेती हूँ ना। आलू, वो वाला काम मैं कर लूंगा। कौन सा वाला? आटा में आलू डाल के। बेलोगे? अब बेलूंगा नहीं, बस आटा में आलू डाल के गोल गोल करके दे। अच्छा, लोइयाँ बनानी है आपको? वही। मैं कर लूंगी बेटा। नहीं, मुझे का छुए है रे? दिखा। फेविक्लिप। दादा। पूरा ना जे दिन चिपकाने के लिए। फेंकूं उसको मैं? क्यों फेंकोगे फेविक्लिप को? मेरे सामान को। पढ़े लिखे दे, हाँ, नहीं पढ़ा थे तो मैं कैसे पढ़ाऊँ, समझ नहीं आते ना। ए, पेट ला मत मार। असकट लगत हे संगवारी हो एकदम ज्यादा। बाहर भी निकले के नहीं, पानी वानी गिरत हे और वैसे भी हम बाहर निकलन नहीं। कौन सा वाला? ये मैं तो खाता नहीं हूँ। उसमें का फोटो तो आप ही निकाल के दिए थे मेरे को, तो कौन खाया होगा, आप ही बताओ। फोटो मैं निकाल के दिया था, तो मैं थोड़ा सा चलो, तो अपन बोरियत आलसीपना सब दूर करे, मैं चाय बना के पिया था। क्या रक्षा धागा है? बांध दूँ? अभी तो राखी आ रहा है भाई, फिर तो आप राखी पहनोगे। ये रक्षा वाला है, रक्षा। रक्षा धागा है, तो इसके हाथ में मैं बांध देती हूँ। फिर मिलते हैं आप लोग से थोड़ी देर के बाद। थोड़ी देर के बाद नहीं, पूरा काम करने के बाद, है ना? तो संगवारी हो, चिंटू पूछत हे कि मम्मी आपका बर्तन धुल गया, ऐसे करके। नींद आ रही है क्या? हाँ। हाँ? हाँ। बहुत नींद नींद जैसे लगत हे, लेकिन ना बिस्तर में जाहूँ तो मोला पता है कि मैं मोबाइल चलाने वाला हूँ। नींद नहीं आवे जल्दी, बिस्तर में चल देबे ना हले। काबर कि बिस्तर? और अभी मोर स्पेशल ना वो चलत हे, का बोलथे ना, सीरियल देखत हूँ मैं एक ठो, जो कि रियलिटी शो है ना, लॉकअप देखत हूँ, काबर कि ओमे मोर फेवरेट कंटेस्टेंट है शिवांगी जोशी और हर्षद चोपड़ा। उनकर जोड़ी मोला बढ़िया पसंद आथे, तो उनकरे सेती देखथंव मैं। हाँ, अभी कुछ दिन के बाद में फाइनल, मतलब 2-4 दिन में हो जाना चाहिए, फिर हफ्ता भर में। फाइनल क्या होगा? कोई एक जीत जाएगा बेटा, है ना? और फिर वो क्या होगा? फिर वो? वो रियलिटी शो जीत जाएंगे, उनके पास वो रहेगा, क्या बोलते हैं उसको? मेडल। हाँ, अवार्ड मिलता है ना सबको। तो पैसा नहीं मिलेगा? पैसा भी मिलता है। बहुत सारा। अब जितने शो का वो रहेगा। कितने दिन का था वो शो, रियलिटी? अरे मोर, अच्छा, वो है ना नेटफ्लिक्स में आथे, वो है ना नेटफ्लिक्स नहीं चलात हूँ, तो यूट्यूब में ही जो कुछ देखे मिलथे वो भी देख लेता हूँ। तो ओकर बर मोला ना पूरा एक टाइम इंतजार करे ल पड़थे नया नया एपिसोड देखे बर। मोर बर्तन इतना ज्यादा खत्म जाथे ना कि मैं परेशान हो जाता हूँ तो। बर्तन को दिखाना क्या आपके? कौन सा बर्तन? वो ढोरे। मत दिखाओ भाई, साफ सुथरा बर्तन दिखाओ, गंदा बर्तन क्यों दिखाओगे? तो ठीक संगवारी हो, मिलथन आप मन से, बस थोड़ा से और बचे हैं, फिर मिलबो आप मन से। संगवारी हो, अभी हमन हा खाना पीना हमर मन के हो चुके हे, जीतू नहीं आए हे अभी, तो एती बर रोटी रखा ओकर बर, मतलब पराठा बनाए हूँ आलू के, और भात साग सब रखा हे, बर्तन धोआ गे हे मोर। आ बेटो, इस रूम में आ जा और आप मन से थोड़ा से बात कर लेत हूँ जी, है ना। तो संगवारी हो, अब तो मोर मोबाइल देखे के टाइम हो गए हे। अपना बैग वैग समेट बेटा, पूरा ही में रख दे रहिथे एहा। तो मोला तो इंतजार करे ल पड़थे पूरा दिन भर अपन फेवरेट शो देखे बर। और आप मन ह मोर चैनल ला कतना टाइम देखना चाहत हो, फुर्सत होके मोला कमेंट करके बताहा। वैसे तो मैं 12 बजे डालत हूँ वीडियो, कोशिश करत हूँ कि अभी 12 बजे डाल दूँ, लेकिन आगे पीछे होत हे। 12 बजे के बाद तक तो फिक्स ही रही, काबर कि कई दिन वीडियो बने रहिथे, कई दिन नहीं बने रहे, ऐसे होथे। लेकिन 12 बजे के बाद या फिर 12 बजे तक डाल दो करके सोचत हूँ। आप मन भी कमेंट करके बताहा कि कतना टाइम अपन काम से फ्री होथा। अपना बैग पैक कर। तो ठीक है संगवारी। बात करना। हाँ, तो सब मेरे से बात ही तो करते हैं बेटा, अच्छा लगथे मोहू ल बात करके संगवारी हो आप मन तीरा। मैसेज में अच्छा नहीं लगता है ना, मैसेज में बहुत टाइम लगता है, ये दबाओ, वो दबाओ। बाद में बस मुंह से बोल दो, निकल जाएगा वो। संगवारी हो, अभी मैं चेंज कर लेथंव और अब आगे के गोठ बात बिहनिया करबो। अभी अपन वाणी ल विराम देथन, मिलबो आप मन से फिर दूसरा ब्लॉग में विस्तार। ए दे, चिंटू ए पहिना दे। चिंटू पहन। आप अपना बैग वो समेटो भैया, है ना, बाबा जोगी। अरे ले, ये सब क्या है भाई? मत करो, पूरा खराब होगा। अरे बब्बा ले, आपको बेटी बन के आना था ना, तो हाँ, आप बेटा बन के आ गए। आपने ही तो बोला था। मैंने बोला था। कितने प्यारे लग रहे हैं। आपके लिए फ्रॉक बनवा लूंगी क्या? ठीक है संगवारी हो, लेटे लेटे के मन लागत है, फिर मिलथन आप मन से। अब इसको कैसे करना है? कैसे करना है? निकालो इसको, मैं चेंज करूंगी अभी। निकाल जल्दी से। मिलथन फिर आप मन से दूसरा ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़।